सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। हाय राम, घर के बूता करत ले त हफरासी लाग गे वो। छी दई, मोला तो अइसे सास मिले हे, जे मोर से दिन भर बूता करवाथे। तिहाँ ले कुरबुराए बर तो नी छोड़े। जब देखो तब पड़ोसी मन कर जाके मोर चारी चुगली करत रथे। अभी देखबे ना, डोकरी ह कहाँचो ले किंजर के आवत होही, अउ फेर मोर दिमाग ला चाँटही। रमोतीन, ए ओ रमोतीन, सुन तो वो। देखे, मैं कहे रहेंव ना। हाँ, ले का होगे डोकरी? काला बताबे वो? ए दे, मैं ह एक किनिक पारा में किंजरे बर गे रहेंव। आवत आवत मोर कनिहा धर लिस। का करबे, सियान सामरथ आदमी वो। अई, तै मैं कइसे करों डोकरी? मैं कहे रहेंव का तोला पारा मोहल्ला में किंजरे बर? अई, ले देखे टेरगी के मुहूँ ला। सास के कनिहा धर ले हे, चल तो एक कनिक तेल लगा के सार देथों, तको नी कहाय वो, ए दुखही हा। फेर ते मोर दिमाग ला मत चाट डोकरी, कभू तोर हाथ गोड़ पिराथे, कभू तोर मुड़ी पिराथे, रोज रोज सुबह उठ के तोर बस इही नाटक चालू हो जाथे। वाह रे नास पीटी, तोर सत्यानाश होय रे दुखही, तोर दाई ह तोला इही सिखा के भेजे हे रे। तहूँ जब डोकरी होबे ना, तब तहूँ ल पता चलही। हाँ वो डोकरी, जब डोकरी होबो तब के तब देखा जाही। फिलहाल तो तेहा मोर दिमाग ला मत चाट, अपन मुहूँ में टेप ला चिपका के रख, नहीं ते ठीक नहीं होही, मैं बता देथों। अरे, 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 फेर तुंहर लड़ई झगड़ा चालू हो गे वो। समझ नहीं आय भाई, जब देखो तब तुम सास बहू के लड़ई झगड़ा मात जथे। तुंहर मन कर अउ कोई काम धाम नहीं रहाय का वो? तुंहर मन के झगड़ा के कारण पूरा मोहल्ला सकला जथे भाई हमर घर के बहिर। अई, अई, पारा मोहल्ला सकला जथे त एमे मैं का करूं? इही लड़वंतिन डोकरी तो झगड़ा मताय हे। धुर रे नियत खोटी, अतिक देर ले चरर चरर करत हस, तोर मुंह ले का फूल झड़त हे? हव रे खेटही डोकरी, अउ तेहा जब आस पड़ोस घर जाके मोर चारी चुगली करथस ते फोकटे। अरे भगवान, अब जे होगे सो होगे ना वो रमोतिन, तहू भी बात ला धरे बांधे रबे त कइसे बात बनही? ते पहिली अपन लड़वंतिन दाई ला चुप रहे बर का, नहीं त मोर मुड़ी के पारा चढ़ जाही। हव, हव, करवावत हूँ मैं चुप। वाह रे जोरू के गुलाम, तोला पाल पोस के बड़े करे हों, अउ आज ते अपन बाई के बूत में आके मोला चुप कराबे रे, नमक हराम। अरे, अरे, सुन तो मोर दाई, ते हा सियान सामरथ आदमी, कहाँ ते डौकी सन लड़ई करत अपन बीपी ल बढ़ावत हस? चुपचाप खटिया में बइठ के आराम कर ना। अरे बेटा, ए चलवंतिन ह मोला आराम करे ल दिही तब ना, खुद तो कोई काम बूता करे नहीं, घर के सरी काम बूता मोहिच ला करे ल पड़थे। ओहो डोकरी, देख तो भला कइसे जलेबी के जइसे सिधवी बनाथे, बड़ा हस काम करने वाली। सरी दिन तो तोला चारी चुगली करे ल फुरसत नी मिले, कहाँ ल ते काम बूता करबे? अरे मोर भगवान, तेहा तो चुप हो जावो, हलाकान लाग गे हे गऊ तुंहर मन के मारे। हव जी हव, ते तो मोहिच ला चुप कराबे ना, ए डोकरी ला थोड़ी चुप कराबे। ए तो तोर दाई हरे ना, आरुग दाई के चमचा हरे गऊ ए आदमी हा। त तोर काबर जरत हे रे छुछमुही? ए वो दाई, अब ते फेर काबर एकर सन मुहूँ लाग के अपन दिमाग ला खराब करत हस? हाय दई, मोर तो जिंदगी बर्बाद हो गे दई। पहिली तो सास बने नी मिलिस, अउ जब मैं सास बनेंव, त मोला बहू बने नी मिलिस। एक झन तिही मोर बेटा रहे, जे मोर बात ला सुनत रहे। अब तो तहू जोरू गुलाम हो गे हस। अब मैं का करों दई, मोर तो जिंदगी बर्बाद हो गे। त जा ना डोकरी, जाके कुआं में कूद जा, सरी झंझट ह खतम हो जाही। धुर रे चेपड़ी, तोर कहे ले थोड़ी कूदहूं। जा, जाके तिही जाके कुआं में कूद जा, बिंदोर नहीं तो। अरे डोकरी, वइसे भी ते बुढ़ा गे हस, जादा से जादा 2-4 साल अउ जीबे। ओकर ले अच्छा जा ना, जाके अभी निपट जा, कम से कम हमन तो सुकून से रही पाबो। हाय दई, ए सुरपनखा तो मोला मारेच के फिराक में हे। सरम घलोक नी आय दुखही ला, अपन सास ला मरे बर कथे। अउ ते ह रे कोंदाराम, कुछु हुकत हस ना भुकत हस, खड़े होके चुपचाप सुनत हस। त मैं का कर डरों दाई, मोला तो तुंहर मन से हलाकान लाग गे भई। जावत हों साले ला मिही जाके कुआं म कूद जात हों। ए जी सुन तो जी, कुआं डहर जावत हस त मोर बर दू बाल्टी पानी निकाल देबे, तहन कूदबे।